संगवारी हो, एक डौकी लोग ला अगर पिक्चर देखे बर जाए बर तैयार होल कहि देबे ना, तो ओकर तैयार होत ले तो दूसरा पिक्चर बन के रिलीज हो जाए भाई। अतना फास्ट हमर छत्तीसगढ़ी पिक्चर बनत हे। अब तुमन कही, "अरे ददा रे, ये का होवत हे?" भाई, मैं सही बोलत हूँ। काहे मामला दूध के दूध अउ पानी के पानी करथन, मामला काहे पूरा समझथन। तो सब्बो संगवारी मोर मितान मन ला, तो संगवारी होवा, देखो, हमन मिडिल क्लास के आदमी, अगर आप मन पिक्चर देखे ल जाने वाला हव, छत्तीसगढ़ी पिक्चर, तो फैमिली वाले संग कहीं मन हम मुंड ह जम गए, तो आप मन तुरंत नहीं जमाए। 4 दिन पहिली गोठियाबो, अति दिन हो गए घुमाए नहीं लेगत हस भाई, पिक्चर देखे जाबो। तो एक बढ़िया पिक्चर के इंतजार रहिथे, आही, हाँ चल संडे के जाबो, पक्का जाबो। एडवांस मांग के ला लिही बेचारा हा, एडवांस मांग के लाही, चल 1000 रुपया मांग के लाही, लेगी, 100 रुपया पेट्रोल डलवाही। अब मिनिमम 200 के टिकट रहिथे, 2 दूनी 400 हो गए, लइका गे हे, कुछ खा पी दिस लइका अंदर में, 100 रुपया एकदम फाइनल। अब बाहर निकलिस यार, तब भाई अति दिन में लेगे हे, फैमिली संग गे हे, तो कुछ बाहर के स्पेशल खा दे, चाट गुपचुप खाबे त नॉर्मल यार, 100-200 तो बचे नहीं, है ना? ऐसे तैसे करके आप मन के 1000 रुपया के रैया मैया मतलब उठ गए। होइच, ओखर बाद आप मन टेंशन बढ़ गई, 1000 एडवांस यार, चल नहीं अगले हफ्ता तो मैं कटवा दूँ, कोई दिक्कत नहीं है। अब अगले हफ्ता तोर लागा नहीं कटे हे, आप तैं मोबाइल चला के देखत हस, फिर एक ठन नया गाना आ गए, फिर कहत हे, "जय जोहार, नमस्कार, हमर नया पिक्चर आने वाला है, फलाने तारीख के लगत है।" क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। साला पैसा छुटाए नहीं है, एक हफ्ता नहीं हुआ पिक्चर देखे ला, फिर से नया पिक्चर आ गया। अब बता, अब तैं तुम देखे ल जाहा, ईमानदारी से बताओ, देखे ल जाबे कि वो लागा ल छूटबे कि अउ लागा लेबे? अरे भैया, हम मिडिल क्लास के आदमी हन यार, वो कैसे कैसे करके वही ल देखेन। अब तुमन हर हफ्ता में पिक्चर बनाहा तो कोन देखे ल जाहा बताओ, हैं? अब फिर कहिहा तुमन हमर बोली भाषा ला आगे नहीं बढ़ावत हा, हमर सपोर्ट नहीं करत हा। एक अब तुमन वैसे हो गए हे जैसे कि कोई टूरी भागत रहिथे कोकरो संग, त जेन सगाई चरे कर, बिहाव खतम कर, तैसे मत करे करा ना मोर भाई हो, हैं? पिक्चर ला जैसे पाए तैसे थोड़ा रिसर्च करो, बढ़िया आराम से बनावा, बढ़िया बनावा। हाँ, रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला बगराते रहो। जय जोहार, राम राम।